चलो भाई, बढ़िया गांव हे पीपरछेड़ी, यहाँ राम नाम के कथा छेड़े हे, वो हे पीपरछेड़ी, हे नहीं? चलो हाथ उठा के भैया, प्लीज। घर वाले कैसे यार? हाँ, और जोर से जयकारा लगाए, ज्यादा दूर नहीं जाना चाहिए, कम से कम छुरा, है ना? बोलो बुढ़ा देव की। छुरा गिस होही वो? नहीं गया ना? जतमाई दाई की जय। घटारानी मैया की जय। शीतला मैया की जय। महामाई की जय। भूतेश्वर महादेव की जय। राजीव लोचन भगवान की जय। माँ बमलेश्वरी की जय। धर्म की जय हो। हाथ उठाना जोर से। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में कल्याण हो। विश्व का कल्याण हो। गौ माता की जय। राम जन्मभूमि की जय। पावन धरती पीपरछेड़ी की जय। दान दाताओं की जय। गौ हत्या बंद करो। गौ हत्या बंद करो। कुकरी हत्या चालू करो। ये सरकार के लिए। काकर काकर घर चुरथे, हाथ उठाओ। यानी ये रामायण के पूरा असर हे। भाई जिहाँ रामायण के असर रही, तिहाँ बायलर उयलर नहीं चुरे। रांधत हो, तुमन जाना सुखवती, तुमला काय करे बर नहीं गा। आज धन हे गांव के माटी ला, मोर कोती ल देखव ना। आवव कथा प्रसंग से जोड़िन अयोध्या कांड, या योग ध्यान याचना, एला कमर कांड केहे गे, कनिहा, जेकर कनिहा टूट गे तेन उठे नहीं धरे। भगवान बाल कांड ला चरण कांड किहिस, अउ ये कमर कांड हे। राजा दशरथ के कनिहा टूटिस ते उठबे नहीं करे। नहीं क्या? आव, आप ला प्रसंग मिले हे, 14 साल के वनवास हो गे भगवान ला। कैकेयी माता मांगिस ते त रहेच का, ओतका बेर का नहीं रे। कैकेयी माता वो दू वरदान मांगिस हे। काबर अपन पति अउ पत्नी म बड़ प्रेम रिहिस, ती अपन पत्नी ल दिही जी। हमर मन असन करम छड़हा कहाँ ल देबो अपन पत्नी ल। पति काला कथे वो, पति काला कथे? पत्नी के बात ल पतियाय, तिही पति आय। पत्नी के बात ल पतियाय, तिही पति आय। अब पत्नी के बात ल नहीं पतियाय, ते काक पति आय? राजा दशरथ वो पति हे अउ रानी कैकेयी वो पत्नी हे, जेन भगवान राम ला 14 साल बर बनवास भेजत हे। राम, ते बन जा बेटा, बिगड़ मत। ते दुख ला सहे रहिबे तभे राम राज आही। 14 साल दुख सही तब राम राज आय भाई, चिल्लाय भर ले राम राज नहीं आवय। जइसे आजकल के नेता मन चिल्लावत हे, हम राम राज लाएंगे, भट्ठी खुलवाएंगे। अभी नहीं चिल्लावत हो, राम राज लाएंगे, राम राज लाएंगे। वो नेता मन ला किथव, राम राज लाहू जी, हाँ, त तुमन लोग लइका ल धरो, बाई तको संग में लेगा अउ जंगल में 14 साल तक घूमो, तब राम राज आही। ते दुख ल पाबे बेटा। दाई कैकेयी किहिस, राम, तोला दुनिया भर ला गारी दिही, वोला मैं नहीं सहे सकंव। मोला दुनिया वाला मन गारी दिही, तेला मैं सहि जहूं, फेर तोर गारी ल मैं नहीं सहि। पूत कपूत हो जाही, पर माता कभी कुमाता नहीं होय। हमन गाली देथन कैकेयी ला, अरे कैकेयी काली नहीं होती तो लंका लंका लाली नहीं होती, और लंका लाली नहीं होती तो कभी भारत के मैदान में दशहरा और दिवाली नहीं होती। का वो कैकई ह भगवान राम ला 14 साल बर बनवास देतिस दाई? जेन ह अपन राम ला बड़ मया करे, हमर रहेन उहाँ। कतका मया करे। कैकई के पलंग में लेगे त राम ह सुतय, कौशल्या के पलंग में लेगे त राम ह रोवय। त वो बेटा ल बनवास भेजही वो, तिही बता तो। पर आज राम ल बनवास भेज दे हे, दू वरदान ल मांगे हे। कोन दिन के वरदान हे? देवासुर संग्राम के वरदान। कैकई ह चक्का के खीला में, जगह में अपन अंगरी ल डाल दे रहिस। कहाँ जाथस, बइठ ना वो। मोर ले बाँच के नहीं उठ सके। मैं बता देंव, कोई माईलोगिन उठही तेला किरी हे। हम आलू भाटा खाए बर आए नहीं हन। हमर घर के चेंच भाजी छोड़ के इहाँ आए। अउ गैस बनाए बर इहाँ आए हन। चलो एक बार ताली बजाओ सब कोई। अइसे, अउ ये गांव अइसे अच्छा लागत कि पूछ मत, इहें 12 महीना रहि जाऊं का, अइसे लागत हो। फेर हमर घरवाली बदल जाही तेकर डर हे। आप मन ला मैं ले चलत हूँ, डायरेक्ट प्रसंग में भाव। 14 साल के बनवास दे दिस, देवासुर संग्राम में कैकई गे रिहिस, अंगरी ल डाल दिस। अतका मया करे पति ला, अंगरी ल डाल दिस। अब तो माथा पिरावत आधा रात के कि झंडू बाम ला धरा दिस। एक बाम तीन काम की। अउ कइसे नहीं धराही ते, पी पुआ के सुते हस, माथा पिरावत त झंडू बाम ला धराबे करे। मैं एक बात बोलत हूँ दाई हो, एक वरदान अउ दूसरा घाव ला, अपन हाथ के घाव ला कैकई ह मुंह में दबाए रहिस हे, ये दू वरदान हे। भगवान राम ह दाई ददा के वचन ला पूरा करे बर 14 साल के बनवास निकले पहिली अपन माँ करा बिदा ले बर गे हे। माँ कइसना होथे, एला महतारी जानथे। तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, भोली भाली है। ओ माँ, ओ माँ, आओ ना। ओ माँ, ओ माँ, तू कितनी अच्छी है, तू कितनी प्यारी है, प्यारी प्यारी है। ओ माँ, ओ माँ, ओ माँ, ओ माँ। माँ बोल के देखव बहिनी हो, माँ, माँ कह देखव, माँ के आँखी के आंसू चुह जाथे। माँ, बोलो ना जी, माँ। माँ बोले से आदमी के आँखी के आंसू चुह जाथे। अउ माँ बोले से ही बेटा के मुंह खुलथे। हाँ, माँ अउ पत्नी में कतका अंतर हे जानत हो? माँ बोलना सिखाती है और पत्नी चुप रहना सिखाती है। हाँ। माँ अउ बाई में बहुत अंतर भाई। माँ जब भी देखही अपन बेटा के मुंह देखथे, कौशल्या अपन बेटा के मुंहे मुंह देखय। अउ दाई इही ल कहिथे जे अपन बेटा के मुंह देखथे। अउ बाई काला देखथे? जेब ला। कतका कन पकड़ के आए हो? कइसे जी? माँ, माँ होथे। अउ बाई बाई होथे। महतारी के ममता ल नइ पा सके, एकरे सेती एक शायर के भाई, अरे माँ की दुआएं कभी लाई नहीं जाती, माँ की बददुआएं कभी टाली नहीं जाती। बर्तन मांज कर भी पोस लेती है तीन चार बच्चों को, पर हमारे जैसे पुत्रों से माँ बाप पाली नहीं जाती। ए माँ होथे। आज माँ करा बिदा ले बर गे, माँ अपन बेटा ल पोटार के रोवत हे। कौशल्या माँ कथे, बेटा, मैं तोर माँ नो हंव रे, कैकई तोर माँ हे। कोई भी माँ ना अपन बेटा के बुराई नहीं सोचे बेटा, अपन बेटा के भलाई सोचथे। कैकई बहिनी सोचे होही ना, ते तोर भलाई बर सोचे हे। ये भाव हे। आज उही बात ल दाई कौशल्या हे तेन ह राम ल कहत हे, ओतके बेरा सीता ह आगे। अउ सीता कोन हे? पत्नी। अउ कइसना पत्नी हे? धरम पत्नी। धरम पत्नी अउ पत्नी म अंतर हे गुरुजी। जेन धर्म की ओर ले जाथे, जेन अपन पति ला धर्म की ओर लेगथे, वो धर्म पत्नी कहाथे। अब पत्नी जो अपने पतन की रास्ता में ले जाए, वो मात्र पत्नी है। ये धर्म पत्नी है माँ सीता जगत जननी। पति बनवास जाके सुनिस, अकुला गे जीव ह। काबर? पति अउ पत्नी में एक अटूट संबंध होथे मोर दाई हो। एक दुनिया में सोना, चांदी, कपड़ा, लत्ता, गाय, गरवा, छप्पन भोजन भी अगर रही ना, तो ओला पति के बिना नहीं सुहावे। अब पति कोनो संग में हे नहीं, त मिर्चा के चटनी में खा जी जाही। मिर्चा के चटनी में पति सारे बहिनी हो। आज पति जात के सुनिस, अकुला गे सीता, अब सीता अकुला के ना अपन सास करा आके पाँव परत हे, मर्यादा कतका हे। आज के बहू होती ते हमू जाबो कि लड़ंकिन कस लड़ डरती। है, हमन तोला देखे बर आए हन, तोरे सेवा करे बर आए हन, हमन घर वाला करा जात हन कि आज भी नौकरी में रेंग देथे। आज सीता कस ए लीला ल काबर करे सीता? मर्यादा में रहो बेटी मन, मर्यादा में रहो बहू मन, बहू कस बहू रहो, लहू मत निकालो। हाँ, सास के जाके पाँव परिस, कलेचुप बइठ गे, खिसिया दिही मोर सास ह, किकले बता। सास ह पाँव परिस नहीं, त आशीर्वाद देवत बहू ला। हाँ, उही बात आज के बीच चर्चा करबो, फेर एक ठन भजन सुनबो त अइसे लागथे, काबर सियनहा मन कथा कथा कहिबे त बने लागत कहिथे, फेर वो बोचके जींस वाला मन बदलत रथे। कइसे हो जाहू रे, जेन बेटा तेन बोचके बोचके पहिरे रहिथो, कोनो दिन माड़ी म पहिर दिही का। चकराय चकराय रेंगत कस टूटी होय बरोबर। हे छत्तीसगढ़ रे बेटी बेटा हो, छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़ रहन दो, बॉम्बे झन बनाओ, भारत को भारत रहने दो, इसे इंग्लैंड ना बनाए तो ही बेहतर है। धोती बंगाली पहिरो, ये सब जींस उंस ला पत्ती लाव काटो। कइसे हो? बहू मन बेटी मन भी पहिरथो, अलकरहा अलकरहा। बोल सियावर रामचंद्र की। एक बेर जोर से हाथ उठा के ताली बजाए। जे कहे जय, ओकर मुड़ी जुहा गए। बोल सियावर रामचंद्र की जय। आज सीता मैया विदा कइसे लेथे, ओकर सास ओला विदा कइसे देथे, ए पे चर्चा करबो। फिर एक प्यारा सा भजन आप और हम साथ है। बोल सियावर रामचंद्र की जय।